अजय भैया, भैया गोड़ लगा तनी भैया। तोके यही जगह पता कहाँ से मिल गई? बस स्टेशन पर ये लोग के खोजत रही तो एगो आदमी भेटाइल, उहे तोहार पता देले बा। हमारा का मालूम रहे कि तू बड़ा। अच्छा आई ना भैया। ठीक बा। अरे बाबू, ई बचपना छोड़ बाबू, तू तो बाबूजी के जानत बड़ा ना। जब उनकर पारा चढ़ेला तो कुछो के कुछो बोलेलन, और तू उनकर बात पर घर छोड़ के चलल बाड़ा। तो चला, हम तहनी के ले जाए खातिर आयल बानी। भैया, अगर लोहा जी गुस्सा में कुछ कहले रहते तो हम घर छोड़ के ना आते, लेकिन लोहा जी तब फैसला ही सुना दे। और लोहा जी के फैसला हमरा खातिर लक्ष्मण रेखा के समान बा। अरे बचवा, अरे ई जिद छोड़, तू बाप बेटा के चक्कर में माई मर जाए। भैया, माई के कुछ ना हुई, माई के देखे खातिर तू बड़ा ना। माई से कहिया ओकर बेटा, बहू और पोती बहुत अच्छे से बाड़न जा, बहुत खुश बाड़न जा। और माई के हमर प्रणाम बोलिए। त तू ना चल बा त ठीक बा। अब तू लोग के जो मर्जी बाना उहे करा। शुक्ला जी, राम राम। राम राम डमरू, का हाल बा? सब बढ़िया बढ़िया शुक्ला जी। ये कन्हैया भैया हवन, हमार गांव के रहे वाला। यही जन नौकरी खोजे आयल बड़े। अगर अपने यहाँ कोई काम मिल जाए तो बड़ा मेहरबानी हुई शुक्ला जी। कैले पढ़ल बड़ा? जी, हम पढ़ल लिखल नहीं की। तब तक तोरा लायक एक एक काम बा। ऊ जौन ट्रक लगल हा, ओकरा पर से बोरी उतारा और गोदाम में गाजा। चलो शुरू हो जाए। ई सफर जिंदगी के ऐसन, ना जाने आवे दिन कैसन। ई सफर जिंदगी के ऐसन, ना जाने आवे दिन कैसन। तूफान के जे ललकारे, आकाश किसी ना पारे। ना कभो भी हिम्मत हार हार, जिंदगी के दूसर का नाम यार संघर्ष। हाँ, यह संघर्ष संघर्ष। दहाड़ संघर्ष हवे, दुख के पहाड़ संघर्ष हवे। जब आवेला जोर अजमावेला, मंजिल के राह संघर्ष हवे। जिगरा के चाह संघर्ष हवे। दहकावेला उचकर चलावेला, जे तारे लहर थपेड़ा, पार करेला बेड़ा। ना कबो भी हिम्मत हार हार, जिंदगी के दूसर का नाम यार संघर्ष। हाँ, यह संघर्ष संघर्ष संघर्ष। हाँ।